जी अरे बनवले हो जवान बाबा बनवले जवन कोई का बनाई बिगारी जी आरे केहू का बिगारी जी रामुना बिगड़ी हम जय करी रामुना बिगड़ी हम जय करी केहू का बिगारी जी पान गईल आर महला अटारी जी रामुना बिगड़ी हम जय करी ए भैया दूसर का बिगाड़ी ₹101 का पुरस्कार सहतू राम रामपुर बलभद्र से भैया के बहुत बहुत प्रणाम बा। मालिक सुखी रखें। सब भाई लोगन के नमस्कार प्रणाम बा। पहले का पुरनिया कहें कि बिरहा होता भोजपुरी होता अगर पूर्वी छपरैया ना भइल तो कोनो मकसद नहीं निकलत। पूर्वी का कई गो रूप होला जीवना में इहो एगो रूप हो और हमारे बिहार में बड़ा प्यार से लोग गावेलन। ₹1 का पुरस्कार बिंदु देवी के तरफ से बहुत बहुत आपके प्रणाम बा। मालिक सुखी रखें। सब भैया लोगन के नमस्कार प्रणाम बा। का गावेलन लोग साधुवाद। जय भीम जय भारत।